श्रीमती नमो तस्सा भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्सा बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि तृतीयंपि संघं शरणं गच्छामि तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि तृतीयंपि संघं शरणं गच्छामि पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादयामि अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादयामि कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादयामि मूसावादा वेरमणि सिक्खापदं समादयामि सूरा निर्योमज्ज पवदधाना वेरमणि सिक्खापदं समादयामि साधु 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 আমন্ত্রিত পৰিয়ালৰ এজন বিশিষ্ট ব্যক্তি থাকি গৈছে তেখেত হ'ল শ্ৰীযুত অনিল টুংকা তেখেতক আমি আমাৰ মঞ্চলৈ আহিবলৈ বিশেষত্ব সম্পৰ্কে চবলৈ ক'ব খুজিছোঁ এই বংশমালাখনৰ এটা বিশেষত্ব আমি বায়ুন বংশৰ আজি 10-8 বায়ুনৰ পৰা আৰম্ভ কৰি বৰ্তমান নৱম পুৰুষ হৈছে আমাৰ ইয়াত এই 9টা পুৰুষৰ ভিতৰত আমি